सोनी हमर जान, तोरा से एक बात कहीं पंकज जी, हम रउआ के रोका तानी क्या? कहीं जल्दी। आज एक छिपा में हमनी दोनों गोरा मारा भात खातानी आ कल हमर 4-5 गो नन्हा मुन्ना क्यूट सा बउआ होई तोहरा, वही छिपा में नु खाई। तो पंकज जी हमरो बातवा सुन ली, अभी उ सब न भेल बा त साथे खाई त उ सब हो जाई नु तो बड़ी परेशान करी रउआ के हमरा के। अरे सुनी हमर जान, कोई भी बच्चा अपना सबसे ज्यादा मम्मी के परेशान करता है, पापा के नहीं। अच्छे पहले होई दी न बचवा के तो परेशान करी तब कहम, ये बातवा कहम। सोनी तू ठीक कहत रहलू कि खाली हम कहत रहले कि मम्मी के परेशान करी, आज तो हमरो के परेशान करता, ये बातवा कहम। सोनी हमर जान, बहुत देर बातचीत होलक, अब चला दोनों आदमी खाना खा ले। मारा भात से आ जाई तो तैको बढ़िया ना लगी, एला कहतनी खा ला बाद में बातचीत।